सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। निर्जला एकादशी आज हे। कल विश्व पर्यावरण दिवस पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन आवास पर सेंदूर के पौधा लगौलन। तब एने बिहार में मुख्यमंत्री नीतीश कुमार गंगा पथ के किनारे एगो पेड़ लगौलन। अयोध्या में राम मंदिर के ऊपरका तल्ला पर सज गेल राजा राम दरबार। कल से आम आदमी लेल कटरा से श्रीनगर तक चलत वंदे भारत ट्रेन। राफेल के रीढ़ बनावत टाटा एडवांस्ड। डोमिसाइल नीति लागू करे लेल कल लइकन पटना में सड़क पर उतरलन। बैंक के एटीएम से सितंबर महीना से भेटाए छोट नोट। चॉकलेट चोरावे के आरोप में सीतामढ़ी के मेजागंज में 5 गो छोटे छोटे लइकन के लंगा करके मुंह में चुन्ना पोत के पूरा गांव घुमावल गए। दिल्ली के साकेत अदालत से हवालात में एगो विचाराधीन कैदी के पीट पीट के जान मार देवल गए। टीएमसी सांसद महुआ मोइत्रा बीजद के पूर्व सांसद पिनाकी मिश्रा के साथे जर्मनी में कर लेलन ब्याह। कर्नाटक हाईकोर्ट बेंगलुरु भगदड़ पर मांगल है सरकार से रिपोर्ट। पटना के डॉक्टर दंपति के 14 दिन तक डिजिटल अरेस्ट करके ठग ठग लेलन 1.95 करोड़ रुपया। कटिहार के शिकायत निवारण पदाधिकारी श्वेता मिश्रा के पटना, कटिहार, प्रयागराज के ठिकाना पर मारल गेल छापा। आय से 84% बेसी अवैध संपत्ति भेटायल। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप पूर्व राष्ट्रपति बाइडेन के खिलाफ दिलन है जांच के आदेश। दुनिया के 12 देश के आदमी अमेरिका में न जा सका है। ट्रंप पुतिन वार्ता के कुछ घंटा बाद रूस यूक्रेन पर कैलक हमला। दक्षिण कोरिया के पूर्व राष्ट्रपति यूएन सुक और उनकर पत्नी के खिलाफ करावल जाए जांच। गया जी में सफाई कर्मी सभे पर बनावल गेल एगो कंपनी करोड़ों के फर्जीवाड़ा के है उम्मीद। बोध गया के वरिष्ठ पत्रकार विनय कुमार मिश्रा के सड़क दुर्घटना में हो गई मौत। आज राहुल गांधी गया जी में महिला सभा से करतन संवाद त गेहलौर घाटी जाके बाबा दशरथ मांझी के परिवार से करतन भेंट। गया जी स्टेशन पर यात्री के सामान चुरावे वाली भोजपुर बिहिया के रहे वाली एगो महिला चोर के पुलिस कैला गिरफ्तार। मुफासिल के हार्ली गांवभीर फाइनेंस कंपनी के एगो कर्मचारी से 67,000 रुपया लुटेरा लूट लेलन। डाक पार्सल गाड़ी से भेटायल 50 लाख रुपया के विदेशी दारू। आओ अब कुछ खेल के समाचार। रिकॉर्ड 91 बार ग्रैंड स्लैम के सेमीफाइनल में पहुंच गया नोवाक जोकोविच। सात्विक और चिराग के जोड़ी इंडोनेशियाई ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंच गया। श्रीलंका के सेनानायक क्रिकेट खिलाड़ी फिक्सिंग के हो पावल ने दोषी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।